नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो अपडेट बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के नया एल्बम सॉन्ग के बारे में, जो कि ऑफिशियल पोस्टर रिलीज कर दिया गया बा। आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकता नहीं पोस्टर। गाना के नाम बा सोफा सेट पर होई। जी हाँ, ये गाना जोन बा खेसारी लाल यादव और शिल्पी राज की आवाज़ में आप लोग सुन सकम। वीडियो में खेसारी लाल यादव और चांदनी सिंह की सुपर हिट जोड़ी आप लोगन के देखे के मिली। गीत देले बड़े गौतम राय जी और जौन संगीत बा आर्य शर्मा जी के बा। DRS म्यूजिक यूट्यूब चैनल पर ये गाना फुल वीडियो सॉन्ग आप सब खातिर रिलीज कल जाई 23 जून सुबह 5:45 पर, यानी कि बिहान सुबह 5:45 पर आप लोग ई गाना के फुल वीडियो के एंजॉय कर सकम। तो फिलहाल ये अपडेट रहे। अपडेट पसंद आए बता लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दें। हम मिलम आप लोगन के को नया वीडियो में नया अपडेट के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।